अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। मैं थारा भाई राणा मोहम्मद रमज़ान राजपूत, ज़िला सांगड़ का रांगड़, राणा रमज़ान एसकेआर। इस वक्त मौजूद हाँ ज़िला सांगड़ की तहसील शहदादपुर, शहदादपुर शहर, शहदादपुर सिटी में यो उरे एक मोहल्ला है और यो हम रांगड़ राजपूत बुजुर्ग, जिसकी उम्र तकरीबन 93 साल, 94 साल है। और जनाब, यो बुजुर्ग जो है, यो मुजाहिद जो फोर्स है, मुजाहिद बटालियन जो आर्मी का दस्ता है, उसमें इसने 40 साल खिदमत पेश करी और जनाब पाकिस्तान का दिफा करा। तो इब हम सारी तफसील पूछेंगे। इसके घर आए हैं शहदादपुर शहर में। तो यो 93-94 साल उम्र है और मुजाहिदीन फोर्स जो है, जो आर्मी की मुजाहिद बटालियन, तो उसमें जनाब इसने काफ़ी साल खिदमत पेश करी। क्या हाल है जी? ठीक ठाक है ताया? बड़ा करम एहसान है। ताया, नाम क्या है तेरा? मोहम्मद शरीफ मुजाहिद। मोहम्मद? शरीफ मुजाहिद। मोहम्मद शरीफ मुजाहिद। और आपके वालिद साहब का नाम? फजर अली। फजर अली। दादे का नाम? दादे का नाम वो लीला। लीला, लीला। लीला। लीला तो ब्योंक था। हाँ। रहीम बख्श नाम था। अच्छा, रहीम बख्श। दादे का, हाँ। रहीम बख्श। माशाल्लाह ताया जी, माशाल्लाह, अल्लाह ताला जिंदगी देवा, सेहत देवा। बिल्कुल सही बता रहा। बेटे ने कहा लीला और ताए ने कहा नहीं जी, रहीम दीन और बड़ी रहीम बख्श। तो ताया, आपका गांव कौन सा था? गोंदर। गोंदर? हाँ। वाह जी वाह, वाह जी वाह। गोत फिर कौन सी आपकी? चौहान। चौहान। चौहान अग्निवंशी। हाँ, चौहान। अच्छा, गांव जो गोंदर था जी, पाकिस्तान बना ताया, कितनी उम्र थी आपकी? मेरी 13 साल, 12 साल थी। 12-13 साल उम्र थी। अच्छा। मुझे सब कुछ याद है। के के याद है, बताइए। दो नारे थे। हाँ। एक तो कांग्रेस का था। हाँ। और एक मुस्लिम लीग का था। अच्छा। मुस्लिम लीग का नारा तो ये था, नाराए तकबीर, अल्लाहु अकबर। अच्छा। और कांग्रेस का नारा ये था, हिंदू मुस्लिम भाई भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। ये कांग्रेस का नारा था। अच्छा, वाह जी वाह, वाह जी वाह। जो लोग वहाँ नहीं रह आए, मौलाना कलाम आज़ाद ने रखा, वो उसमें था, कांग्रेस में था। अच्छा। तो मुसलमान भी बहुत ज़्यादा उसकी वजह से रह गए। अच्छा, यानी कांग्रेस में पंडित जवाहरलाल नेहरू, हाँ। महात्मा गांधी, मौलाना अबुल कलाम आज़ाद थे। हाँ। और मुस्लिम लीग कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना, लियाकत अली खान। तो आपने यो कहा कि यो नारे लगा थे, तो यो बताइए कि जो गोंदर गांव था ताया, कितना बड़ा गांव था? गांव बहुत बड़ा था। हाँ। और आबादी भी अच्छी थी। हाँ। अभी वो बताया था, मस्जिद दिखाई थी। अच्छा। तो उसने बताया था कि भाई, आधे में मुसलमान रहे थे, आधे में हिंदू। अच्छा। तो वो मुसलमान बोला, हमारे से ताकत ज्यादा थी। हाँ। तो मस्जिद दिखाई थी, चिराग मस्जिद दिखाई। मैं यो पूछ रहा अपना कि हाँ। गोंदर गांव में मस्जिद कितनी थी? बड़ी तो एक ही थी। बड़ी एक थी। हाँ। और छोटी? छोटी का पता नहीं भाई। एक मस्जिद थी। हाँ, बड़ी तो एक ही थी। थारा जो घर है, वो मस्जिद तक कितनी दूर था? काफी दूर था। कितनी दूर? तकरीबन 2 फरलांग तो होगा। अच्छा, भाई कितने आप थे? चार, चार भाई। चार भाई। हाँ। और आपके जो वालिद साहब हैं, वे कितने भाई थे? वो दो थे। वे दो थे। नजर अली, फजर अली। नजर अली, फजर अली। जी। अच्छा जी, यो बताइए कि आपका जो घर कच्चा था, पक्का? घर, हाँ, उठने से पहले, 2-3 साल पहले पक्का बनाया था। पक्का बनाया था? हाँ, पहले कच्चा था। अच्छा, भैंस कितनी हो करा थी थारे घर में? बकरी, भैंस, गां? दो तीन भैंस थी। हाँ। दो ढग्गे थे, बलद वगैरह। अच्छा, अच्छा। सब कुछ छोड़ आए भाई। जमीन कितनी थी ताया? जमीन थी 70 एकड़, हमें मिली यहाँ पर 9 एकड़। ओठा 70 एकड़ थी, उरा मिली 9 एकड़। अच्छा, तीन जगह पे थी। घर जो थारा था, कितने कमरे थे घर में? चार कमरे। चार कमरे थे। तो ओठा जो बकरी बुकरी, भैंस मूस भी चराई? नहीं, मैंने नहीं चराई। नहीं चराई। तालीम हासिल उरा आके करी? हाँ। कितनी जमात पढ़ी? मैंने? हाँ। बिल्कुल अनपढ़। बिल्कुल अनपढ़, चिट्टा। हाँ। और ये जो मुजाहिद फोर्स में कद भर्ती होए? ये हुए 49 में। सन 1949 में? हाँ। अच्छा, फिर कितने साल ड्यूटी करी? 15 साल तो परेड सीखी। हाँ। आर्मी जैसी। अच्छा। हमारा उस्ताद आर्मी का था। अच्छा। थोड़ी नाड़ ऊपर रख। कोई नहीं, कोई नहीं, कोई नहीं। उसके बाद कोई नहीं। शहरी दिफा में आ गए। अच्छा। मुस्लिम लीग का रजाकार बने हम। रजाकार। कायदे आजम के। अच्छा। फिर उसमें आगे पाबंदी लगा दी अयूब खान ने। हाँ। फिर भी हम रजाकार ही रहे। अच्छा। कोई परवाह नहीं की, जान की परवाह नहीं की। सही। उसके बाद आज तक रजाकार ही है। अब छोड़ दिया, मैं चल फिर नहीं सकता, दूसरों को बना दिया। तकरीबन आपने 40-45 साल ड्यूटी करी? 70 साल ड्यूटी करी। 70 साल, अच्छा। यानी सन 49 तक लेकर और कौन से सन तक? सन 2000 तक? 18 तक। 2018 तक। 70 हो गए। अच्छा, सन 49 तै लेकर 2018 तक मुजाहिदीन बटालियन में, जो कि रजाकार थी, जो कि बगैर तनख्वाह पाकिस्तान की खिदमत करी। ये सन 65 की तस्वीर। यानी सन, तो भाइयो देख लो, ताए जी ना, जिसका गाम गोंदर, गोत चौहान, नाम के? मोहम्मद शरीफ। मोहम्मद शरीफ। यो सन 65 की जंग लड़ी इसने, और यो आपने नजर आ रहा है, माशाल्लाह, पाकिस्तान आर्मी का जवान, मुजाहिदीन फोर्स, मुजाहिद बटालियन। तो यो सन 65 की जब जंग लड़ी है, उस वक्त की तस्वीर है। सन 71 की भी है। फिर सन 71 की भी जंग लड़ी, सन 65 की जंग लड़ी, सन 71 की जंग लड़ी, सन 1949 में भर्ती होए, 2018 तक इसने पाकिस्तान की खिदमत करी। तो जो मैं कह दिया करूँ, राजपूत फौज में भर्ती हो जा जिब भी फौजी, और नी भर्ती हो जिब भी फौजी, क्योंकि ये मार्शल कौम है, हजारों साल तक हिंद, सिंध, संधू, सप्ता संधू की हिफाजत करते रहे और पाकिस्तान बनाया तो कुर्बानी दी। इब पाकिस्तान की हिफाजत कर रहे हैं और इसने हिफाजत करी बगैर तनख्वाह के। ये देख लो। 11 सर्टिफिकेट मिले हैं। अच्छा, ये सर्टिफिकेट भी मिले, ये इसकी तस्वीर है जो आप देख रहे हो। एक यो तस्वीर है। ये सन 71 की। यो सन 71 की तस्वीर है। मोहतरम जनाब राणा शरीफ अहमद खान रांगड़ राजपूत, गोत चौहान अग्निवंशी, गांव गोंदर है जी। सन 65 की भी जंग लड़ी, फिर सन 71 की जंग लड़ी। यो तस्वीर है इसकी जो आप देख रहे हो, मुजाहिदीन बटालियन में मुजाहिद यो लिख रहा है, मुजाहिद मोहम्मद शरीफ राजपूत, रांगड़ राजपूत। तो इसकी जो रैंक थी, वह थी डीएसपी की। तो डीएसपी की रैंक थी। तो यो आप देख रहे हो माशाल्लाह। और जनाब यो आप देख रहे हो, या कोई अहम शख्सियत है, या पता नहीं क्या नाम है इसका? एहसान वकील। एहसान वकील, यो कहाँ का? शहजादपुर के। शहजादपुर का है। माशाल्लाह, माशाल्लाह, बड़ी बात है। तो आज हम पहुंचे हैं, ये मोहल्ला कौन सा है? जानीपुरा। जानीपुरा, यह जानीपुरा मोहल्ला है शहजादपुर का। इस जानीपुरा मोहल्ले में हम पहुंचे हैं। मोहतरम जनाब राणा मोहम्मद शरीफ रांगड़ राजपूत, गोत चौहान अग्निवंशी, गांव गोंदर। तो यो सन 1949 में मुजाहिद बटालियन, मुजाहिद फोर्स खिदमत गुजार में भर्ती होए और सन 49 तक लेकर 2018 तक ड्यूटी दी। सन 65 की जंग में हिस्सा लिया, सन 71 की जंग में हिस्सा लिया। ये इसने सर्टिफिकेट मिल रहे हैं, यो इसका घर है। तो यो आप देख रहे हो, देसी देख बिना ब्रेक, लाइक शेयर पर गुंठा टेक। तो नाम देसी, काम देसी, प्रोग्राम देसी, और हम ऐसे ऐसे बुजुर्ग टोहवां बड़ी मेहनत तै, बड़ी कोशिश तै, बड़ी जद्दोजहद तै। तो यो पेज ना फॉलो कर दिया करो और शेयरिंग भी कर दिया करो ताकि कोई और सुन ला। तो यो जनाब 93 साल इस वक्त इसकी उम्र है, ये इसने सर्टिफिकेट मिले तो बड़ी खिदमत करी। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान आर्मी जिंदाबाद। पाकिस्तान आर्मी जिंदाबाद। देख लो, ये हमारा ताया, 93 साल उम्र, मोहतरम जनाब राणा शरीफ अहमद खां, रांगड़ राजपूत, गोत चौहान अग्निवंशी, गाम गोंदर। आज भी इसके अंदर वह जवानी, वह माशाल्लाह हिम्मत, जुर्रत। ये बेटे हैं इसके। हाँ जी, ये इसके बेटों तै भी मुलाकात करावेंगे। बेटे कितने आपके? चार बेटे। चार बेटे। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान आर्मी जिंदाबाद। है, न्यू हाथ कर। पाकिस्तान आर्मी। जिंदाबाद। माशाल्लाह, माशाल्लाह, जिंदाबाद। वाह जी वाह, या देख लो, 93 साल का जवान, रांगड़ राजपूत जवान, रांगड़ राजपूत सपूत, पाकिस्तान का सपूत, हरियाणवी बोली का सपूत, गोंदर गाम का सपूत, चौहान अग्निवंशी गोत का रांगड़ राजपूत सपूत, पाकिस्तान आर्मी जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। तो भाइयों, जिला सांगड़ और मैं जिला सांगड़ का रांगड़, ये भी सारे जिला सांगड़ के रांगड़। तो ये जिला है सांगड़ और हम सब हैं जिला सांगड़ के रांगड़। और मुजाहिद बटालियन का यो जनाब मुजाहिद, जो सन 49 में भर्ती होया, 2018 तक इसने ड्यूटी दी। सन 65 की जंग लड़ी, सन 71 की जंग लड़ी। ये इसके सर्टिफिकेट जो हमने दिखाए। और जनाब, हमने जिस तरह नारा मारा, पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान आर्मी जिंदाबाद, तो बाबे ना यो जवान रांगड़ राजपूत सपूत, पाकिस्तानी सपूत, सिंध सपूत, के बात है जी। ये जी इसके कार्ड हैं जो आप देख रहे हो। बड़ी बात है जी, म्हारे लोग, थारे लोग, प्यारे लोग, भोले लोग, पाकिस्तान के चारों तरफ बॉर्डरों पर आज भी ड्यूटी देकर पाकिस्तान का दिफा कर रहे हैं, शहादत पेश कर रहे हैं। और ये गाजी खिदमत करका आज अपने घरों पे हैं। ये गाजी और काफी शहादत पेश करी, लेकिन पाकिस्तान बना सन 47 में। ये हुए मुजाहिदां दिल्ली और दिल्ली के चारों कानी 200, 200, 250, 250, 300-300 मील तक दिल्ली की हिफाजत करण वास्ता 20 के करीब गोत, तीन वंश रांगड़ राजपूतों का दस्ता जो हजारों साल तक लड़दा रह्या, 20 के करीब गोत और हिंदुस्तान और दिल्ली की चारों कानी हिफाजत करदे रहे। जहां बना पाकिस्तान, यो भी 47 तै पहले था। भारत, इंडिया, हिंदुस्तान और जड़ां तै आए, वह भी इंडिया, भारत, हिंदुस्तान, अपनी धरती पर अपना ही मुल्क, दीन इस्लाम वास्ता बना के आए, अदले के बदले आए, तबादले के तहत आए। ये मुजाहिद मोहतरम जनाब राणा शरीफ अहमद खान रांगड़ राजपूत या पाकिस्तान ना, पाकिस्तान आर्मी ना सलाम पेश कर रहा है। यो डीएसपी की रैंक पर रिटायर होए हैं। सन 65, सन 71 की जंग लड़ी। म्हारे ताए ना, 93 साल इसकी उम्र है। गाम था गोंदर, गोंदर जो गाम जिला करनाल में था। के बात है जी, माशाल्लाह, माशाल्लाह। अल्लाह सेहत देवा, अल्लाह तंदुरुस्ती देवा, अल्लाह जिंदगी देवा। शेयरिंग करदे रहो, धड़ाके ठा दो, धड़ाके ठा दो। कमाल कर दिया ताऊ ना। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान आर्मी जिंदाबाद। यो रांगड़ राजपूत सपूत, हरियाणवी बोली का सपूत, पाकिस्तानी सपूत। इसकी पैदाइश जनाब पाकिस्तान बनन तै पहले जिला करनाल और गोंदर गाम में हुई। वह गोंदर गाम जो दलेर बहादुरों का, बल्कि तमाम दिल्ली के चारों कानी 300-300, 250-250 मील तक तकरीबन 5000 तै ज्यादा गाम थे, करोड़ों एकड़ जमीन थी। ये रांगड़ राजपूत सपूत मरदे रहे, लड़दे रहे। इब हम इसके जो बेटे हैं उन धोरै आवेंगे। ताए ना इतना पानी पिला दो। भाई, के हाल है? ठीक ठाक हो? शुक्र है भाई, अल्लाह का करम, एहसान है मालिक का। अच्छा, कितने भाई हो आप? चार भाई हैं हम भाई। चार भाई हो। आप बड़े हो सब तै? जी हाँ, जी हाँ, बड़े हूँ। के नाम आपका? मोहम्मद यूसुफ। मोहम्मद यूसुफ। जी हाँ। और आपके वालिद का नाम? मुजाहिद मोहम्मद शरीफ राजपूत। माशाल्लाह, राणा मोहम्मद शरीफ रांगड़ राजपूत, मुजाहिद बटालियन फोर्स के डीएसपी गाजी, जो सन 65 की जंग लड़ी, 71 की जंग लड़ी। ये गाजी मोहम्मद शरीफ रांगड़ राजपूत गोत अपना चौहान अग्निवंशी गाम गोंदर, ये उनके बड़े सपूत हैं। और इनके वालिद साहब ये गाजी हैं। गाजी वही हुआ जो जंग लड़ा और फिर अल्लाह उन्हें बचा दा और वह शहीद हुआ जो कुर्बान हो जा। तो जनाब, आपने जो बताया, आपके तीन भाई और उनके के नाम? एक का नाम है अब्दुल रहमान। हाँ। राणा मोहम्मद इकबाल। हाँ। राणा मोहम्मद अली। माशाल्लाह, चार भाई हो। जी हाँ, जी हाँ। ब्याह कहाँ हो रहा तेरा? मेरा ब्याह हो रहा मीरवा गोरचाणी में। मीरवा गोरचाणी, कौन से गांव वालों में? मेरा हो रहा उसमें, कलानौर में। कलानौर में, पुआरों में। हाँ। है जी? जी हाँ। माशाल्लाह, माशाल्लाह, वाह जी वाह, वाह जी वाह। तो यो शहदादपुर शहर में यो जनाब राणा मोहम्मद शरीफ, रांगड़ राजपूत जो गाजी है और पाकिस्तान के नारे, पाकिस्तान आर्मी के नारे मारे हाथ ला के, आज भी जवानी में है, उम्र 93 साल है। तो ये उसका बेटा है बड़ा। काम के करो आप भाई? भाई, कारोबार है अपना। अच्छा, कारोबार करो। तो जाहिर बात है, म्हारे लोग, थारे लोग पाकिस्तान बणन तै पहले हीरो थे। जमीन थी, जायदाद थी, रकबे थे, सब कुछ था। दीन इस्लाम वास्ते भरे भराए खेत खलियान, कई लाखों हवेली, हजारों गाम छोड़ आए अदले के बदले। उन घरों में, उन जमीनों पर, उन जागीरों पर उरा तै हिंदू सिख गया। और जिब आगे रुळ गे चारों कानी, कोई कहीं, कोई कहीं, थोड़े बहुत हैं चारों कानी, तो फिर भी मेहनत मजदूरी कर रहे हैं। वे ठाठ तो कोनी, उठै 80 एकड़ जमीन थी, उरा मिली 9 एकड़, घणों नै तो मिली है कोनी। यो जनाब इसका छोटा भाई है। आपका नाम भाई? मेरा नाम राव मोहम्मद इकबाल। राव मोहम्मद इकबाल, माशाल्लाह, राणा मोहम्मद शरीफ के बेटे हो, हैं जी? मैं तीसरे नंबर का बेटा हूँ। अच्छा। और मेरे वालिद साहब हैं ये। माशाल्लाह। और अब्बे की पहले हमारी सब्जी की दुकान थी। अच्छा। फिर अपना काफी अरसे काम वाम करा। अच्छा, अच्छा। बाबा माशाल्लाह आराम तै घर बैठा। माशाल्लाह। और ये है कि बिल्कुल अच्छी तरीके से हैं, राजपूत हैं, गोंदर गांव के हैं। सही, सही, बहुत सही। हमारी चौहान है, जिला करनाल है। माशाल्लाह। पूरा मोहल्ला जानीपुर में बैठे अपने बिरादरी के लोग। सर्विस तो बता रहे हैं ईएसआई। माशाल्लाह, माशाल्लाह। एएसआई, पीक्यूआर में एएसआई हूँ मैं। अच्छा, अच्छा। सांगड़ में। माशाल्लाह, अल्लाह सेहत देवा, अल्लाह तरक्की देवा। अल्लाह आपनै तरक्की देवा, सेहत देवा, तंदुरुस्ती देवा। राणा मोहम्मद इकबाल रांगड़ राजपूत, यो जनाब इसका बेटे हैं जो पाकिस्तान के मुजाहिद, पाकिस्तान के खिदमत करी, सन 65 की जंग लड़ी, सन 71 की जंग लड़ी, तो आज भी नारे मार रहा, पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान आर्मी जिंदाबाद। या देख लो, यो 93 साल का रांगड़ राजपूत जवान, रांगड़ राजपूत जवान, गोंदर गाम का सुपूत, चौहान अग्निवंशी सुपूत, यो पृथ्वीराज चौहान जो थे अग्निवंशी के बाद, और मेरी गोत जाटू तूर और पुआर और अपना चौहान तो म्हारे तूरों के भाणजे भी लाग गए हैं जी। और ये म्हारे मडाड़ सूर्यवंशी, ये म्हारे ताए के बेटे। तो ये अपने के लगे? के लगे अपने? कौन? ये। पुआर? चौहान? अरे, बोली तरेड़ियां अपने भाणजे लगे ना, भाणजे। पुआर और चौहान। भाई, तेरा के नाम? हफीजुल्लाह नाम। हफीजुल्लाह, राणा हफीजुल्लाह। वालिद का नाम? सरजीत हुसैन। सरजीत हुसैन है जी। दादे का? मोहम्मद इस्माइल। मोहम्मद इस्माइल। गाम? गोंदर। गोंदर, गोत चौहान, अग्निवंशी। चौहान, पड़िहार, सोलंगी, पुआर, चार भाई थे, तो ये अग्निवंश है। एक जनाब यो बैठा राणा बिलाल सूर्यवंशी और मैं राणा मोहम्मद रमजान रांगड़ राजपूत। मेरी गोत है जाटू तंवर चंद्रवंशी। तो सूर्यवंशी, चंद्रवंशी, यो अग्निवंशी, ये वंश हां, वंश म्ह तै गोत हां, गोत म्ह तै गोत हां। तो जनाब रांगड़ राजपूत हो या किसी और, कायमखानी राजपूत, मेव राजपूत, खानजादा राजपूत, बंधानी राजपूत, सिंध में सिंधी समाट राजपूत, सराइकी, पंजाबी, हर बोली में राजपूत और गैर राजपूत, सब भाई, हम सब की बात करां। म्हारी थारी बोली के पूरे पाकिस्तान में 8 करोड़ आबादी, 40 इसमें बिरादरी हैं, बाकी और बोली बिरादरी, हम सब भाई हैं। यो जनाब हमनै टोया बड़ी मुश्किल होता। अल्लाह इन्नै सेहत देवा, तंदुरुस्ती देवा। मोहतरम जनाब राणा शरीफ रांगड़ राजपूत, गोत चौहान, हैं? राव शरीफ। राव। वाह जी वाह, वाह जी वाह, वाह जी वाह, वाह जी वाह, वाह जी वाह। जो राजपूत हैं, हाँ। राव हैं, हाँ। वो है पृथ्वीराज चौहान में से। अच्छा। पृथ्वीराज चौहान जो था, हाँ। वो राजपूत था। सही, सही, सही। और राणा सांगे की औलाद। सांगा था एक। हाँ। राणा सांगा। राणा सांगे की औलाद जो चल रही है, वो राणा कुहावां। अच्छा, अच्छा। सही है, सही है। कोई राणा कुहावा, राव कुहावा, स्वीट कह लो, मिठाई कह लो, बात एक ए है। राणा राव टाइटल है, कहीं पटेल टाइटल है, कहीं राजा टाइटल है, कहीं समाट, कहीं जामोट, कहीं राणा, कहीं राव, तो ये टाइटल है, बात एक ए है। तो जनाब, राजपूत राजपूत है, उसकी जुबान कोई हो, गोत कोई हो, वंश कोई हो, बोली कोई हो, धर्म कोई हो, और जो गैर राजपूत वे भी भाई। तो यो जनाब पृथ्वीराज चौहान का जिक्र करा और मन्नै कह्या राणा, ताया जो म्हारा 93 साल का जवान, यो कह रहा नहीं जी राव। तो हम कहेंगे मोहतरम जनाब राव मोहम्मद शरीफ रांगड़ राजपूत। हैं जी, ये सारे इसने रिकॉर्ड सबूत ये धर रखे, तो आइयो और ये आका जो है ना अपना उरा कोई भी मुलाकात कर सका और हम इन्हें जिंदगी देवां। आइंदा 14 अगस्त आवेगी तो हम पाकिस्तान का परचम लेकर आवेंगे उरा। पाकिस्तान का परचम ले आवेंगे और परचम लेकर नारे मारेंगे, पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान आर्मी जिंदाबाद। देख लो, ये हैं जवान, ये हैं सपूत, ये मोहब्बे वतन, तमाम भाई हैं, सिंधी, सराइकी, पंजाबी, हिंदको, गोजरी, कश्मीरी, हैं जनाब, बलोची, बलोच और जनाब पख्तून, कच्छी, गुजराती, काठियावाड़ी, मारवाड़ी, राजस्थानी, मेवाती, हरियाणवी और जनाब उर्दू, जितनी भी बंगाली, जितनी भी जुबान के पाकिस्तानी मुस्लिम और गैर मुस्लिम, सबका पाकिस्तान, सबकी पाकिस्तान जान। तो यो रांगड़ राजपूत सपूत सन 65 की जंग लड़ी, सन 71 की लड़ी और जनाब सन 1949 में भर्ती होए, 2018 में जो बाकायदा इसना ज्यादा बुजुर्ग हो गया तो फिर खिदमत छोड़ कर घर हैं। और जनाब एसी में आराम कर रहे हैं। यो एसी लगी पड़ी है, इसका छोरा यो जो बैठा शामी, दूसरा यो छोरा, तो ये मोहब्बे वतन सपूत, रांगड़ राजपूत सपूत, तो बहुत मेहरबानी, शुक्रिया जिन भाइयों ने देखा, जो देखेंगे। ताया जी, बात सुन ले, कुश्ती लड़ी कदी, कुश्ती? हाँ। हैं? हाँ। कबड्डी? कबड्डी भी। अच्छा। बहुत। कबड्डी का खिलाड़ी था मेरा बाप। कबड्डी का खिलाड़ी था? हाँ, एक दिन हम जा रहे थे, तो वो कहने लगा, एक यो आ गया इसका बेटा, वो बोलो। एक यो बेटा इसका आ गया, माशाल्लाह। तेरा क्या नाम? राव मोहम्मद अली। राव मोहम्मद अली, वाह जी वाह, वाह, वाह। ताया शाणा भाई, मन्ने कहा राणा, बोला नहीं जी, राव। हैं जी, ये राव मोहम्मद इकबाल, राव मोहम्मद अली। अली। और जी आप? राव मोहम्मद यूसुफ। राव मोहम्मद यूसुफ और ये राव मोहम्मद शरीफ। और एक और है उठन। रांगड़ राजपूत, 93 साल का जवान, अल्लाह जिंदगी देवा, सेहत देवा। अच्छा जी, कुश्ती लड़ी आपने, कद लड़ी? ये काफी अरसा हो गया, तकरीबन 40-45 साल हो गए। अच्छा, वाह जी वाह, कबड्डी भी लड़ी। चैलेंज दिया। अच्छा, जब जंग हुई थी सन 65 की, गोली गाली भी चलाई? सब कुछ किया। हाँ, किस तरह चलाई गोली? 71 में। हाँ, 71 में भी गोली गाली चलाई। कौन से बॉर्डर पर थे 71 में? 71 में यहाँ से गए थे हम छोर। छोर बॉर्डर। छोर बॉर्डर पर। मीरपुर से आगे। और 71 में, सन 65 में? 65 में यहीं थे शहजादपुर। हमारा काम था शहरी दिफा का लाइट बंद करवाना। अच्छा। कोई लाइट नहीं जला सकता। अच्छा, अच्छा। उस वक्त हमारे पावर ज्यादा होते हैं, पुलिस के पावर नहीं होते। अच्छा, अच्छा, अच्छा। रस्ते बताना। हाँ। और लॉजिस्टिक सपोर्ट देना आर्मी के दस्तों ता, है जी? बिल्कुल। हाँ, बिल्कुल। मुजाहिद फोर्स के आदमी, आर्मी में जाके भी लड़े। तनख्वाह तुनख्वाह भी मिला करा थी? नहीं, नहीं। बगैर तनख्वाह के काम करा? हम अपने पैसे खर्च करता। देख लो, ये मोहब्बे वतन सपूत, पाकिस्तान बनन ता पहले। 186 आदमी थे, अरे, सन 65 में। उसमें से फिर कुछ इंतकाल कर गए, कुछ छोड़ गए। हाँ भाइयों, जो भी सुन रहा है वो लिखो, पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान आर्मी जिंदाबाद। रांगड़ राजपूत, 93 साल का जवान, बुजुर्ग ने कह दियो, राणा शरीफ जिंदाबाद। या लिखो, लिखो, है ना, राव, फिर मेरा कदी मारा मुंह बदड़ाकता हो। मोहतरम जनाब राव मोहम्मद शरीफ, रांगड़ राजपूत, गोत चौहान, अग्निवंशी, गाम गोंदर, 93 साल का जवान, माशाल्लाह। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान आर्मी जिंदाबाद। वाह जी वाह, वाह जी वाह, माशाल्लाह, दिल खुश हो गया। भाइयों, बड़ी मेहरबानी। मोहतरम जनाब राणा मोहम्मद हफीजुल्लाह, रांगड़ राजपूत सपूत, गाम गोंदर, भाई तेरी बड़ी मेहरबानी, तन्ने इतना कीमती सरमाया हमारी कौम का, पाकिस्तान का हीरा, इस तै मुलाकात कराई, तन्ने तो भाई बहुत ही बड़ा एहसान कर दिया मेरे पा और तमाम सुनने वालों पर। नहीं, कोई बात नहीं। क्योंकि आज आपने बताया। चाय तो पी ले बड़ा। हाँ, चाय पी ली मन्ने। वाह जी वाह। यो जनाब मोहतरम जनाब राणा मोहम्मद हफीजुल्लाह खान, रांगड़ राजपूत, चौहान गोत, अग्निवंशी, गाम गोंदर। यो जनाब हमारी मुलाकात कराई बुजुर्ग ता, 93 साल का रांगड़ राजपूत जवान है जी, माशाल्लाह। जिस तरह हम पाकिस्तान का नारा मारा, एक तरफ करंट आ जाता हूँ मैं, माशाल्लाह। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान आर्मी जिंदाबाद। जिंदाबाद। राजपूत जिंदाबाद। वाह जी वाह, माशाल्लाह, माशाल्लाह। यो जी रांगड़ राजपूत रेजिमेंट का कोर कमांडर है जी, माशाल्लाह, माशाल्लाह। बहुत खुशी हुई भाई, बहुत खुशी हुई। हाँ जी राणा साहब, कुछ बोल तो भी बोल ले कर। ले, न्यू करा सा, गोली खेल लो। हैं? अच्छा जी। हाँ भाई, कोई आप तो कहना चाहो कोई? भाई, हमारी कौम के सरमाए हैं। हाँ। बहुत इसकी मेहरबानी है, टाइम दिया इसने म्हारे ताईं। जी। अल्लाह का शुक्र है, सेहतमंद है। माशाल्लाह, जज्बा माशाल्लाह। म्हारे तै भी ज्यादा जज्बा है इसका। माशाल्लाह, माशाल्लाह, माशाल्लाह। अच्छा, मैं बात फिर जो है न्यू सोचूं, सारी ये काढ कै पूछ ल्यूं। या बताइए, जो गोंदर गाम था, उसमें पाने कितने थे, नंबरदारी कितनी थी? असल में आधे में हिंदू रहते थे, आधे में मुसलमान। अच्छा। दो भाई थे कोई वो। अच्छा। तो अकबर बादशाह के दौर में हाँ। एक भाई तो लगान देने चला गया। अच्छा। बीरबल वजीर था। हाँ। और एक का तो एक जा रहा था, रास्ते में छोरी रो रही थी। हाँ। कि फलाने कै जावेंगे वो, भात देने वाले म्हारे तो कोई भी नहीं। अच्छा। वो कहने लगा, "कदे बेची जा?" बोले, "कल नहीं।" जो कुछ थे लगान के पीसे दे दिए ना अंदर। अच्छा। गया, बोला, "लगान लाया?" बोला, "नहीं, मन्ने एक छोरी पे, मुसलमान पे दया आ गई थी, मैंने वो पैसे उसको दे दिए।" कहने लगा, "ये तो मुसलमानों का काम है दया करना।" तो उसने कहा, "फिर मैं आज से मुसलमान ही।" एक मुसलमान रह गया, एक आधे आधे में। यानी उस गांव में दो भाई थे, एक मुसलमान हो गया, एक नहीं होया, एक जो मुसलमान नहीं होया, नहीं होया। गोत चौहान, अग्निवंशी, हिंदू, सनातन धर्म का हिंदू रांगड़, उसकी औलाद, फिर जो मुसलमान होया उसकी औलाद बना पाकिस्तान, थम उरा आगे। आज भी गोंदर मां हिंदू रांगड़ राजपूत रहवां उठा थारे कुणबे के, हाँ जी। तो यही सूरत हाल हर गांव की है। किसी वक्त पूछ लो, मस्जिद में है वो बताएगा। चिराग मस्जिद है। बुड्ढा। गोंदर गांव की बड़ी। बोला, भाई, अच्छा। हमारे इन मुसलमान भाइयों की तरह से रात है। अच्छा। इब तो हमारा जीना ही हराम है। सही, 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 सही। अच्छा, मन्ने यो पूछा था, गोंदर गांव के नंबरदार कितने थे ताया? नंबरदार म्हारे कान तो चार थे। चार नंबरदार थे। नाम याद है नंबरदारों के? हाँ। के के नाम? एक का नाम था फजल अली नंबरदार। हाँ। एक का जीजू। हाँ। एक का साधु। हाँ। और एक का चौधरी अब्दुल गफूर। अच्छा, वाह जी वाह, माशाल्लाह, माशाल्लाह। चार नंबरदारों के नाम बता दिए। चार नंबरदार थे गोंदर गाम में, जिला करनाल में था। और जिला करनाल में गोंदर गाम के चारों कानी 2-2.5 लाख एकड़ जो जमीन थी, वह गोंदर गाम के रांगड़ राजपूतों की जमीन थी और कुछ जो हिंदू रांगड़ों की जमीन थी, हैं जी। वाह जी वाह, माशाल्लाह। एक मस्जिद थी बड़ी, बकाया एक दो छोटी मस्जिद थी। उठे हिंदू कोई जो है अपना हिंदू रांगड़, उसने जाना कोई नाम नूम? नाम तो नहीं जानते, वो मस्जिद के बारे में बतावे, राजपूतों के बारे में बतावे। हाँ। कभी भी बात करके देख। अच्छा, अच्छा। ठीक। जाट थे उस गांव में, जाट? नहीं। अच्छा, जिस तरह, हाँ जी। हिंदू मुसलमान। अच्छा, मुसलमानों में सारे रांगड़ थे या और मुसलमान भी थे, जिस तरह मुगल होवा, मलक होवा, नहीं, नहीं। अब्बासी होवा? हिंदू रांगड़ और मुसलमान रांगड़ जो है। ये थे बस, और बिरादरी कोनी थी? नहीं। और थारा जो गोंदर गांव है, इसके बराबर में कौन कौन से गांव थे ताया, याद है? नजदीक तो निश्चंग था। हाँ। वहाँ से लारी मिला करे थी। हाँ। बस वगैरह जाए। पहले क्या था, चिमनी हुई थी। अच्छा। बस के पीछे ही। अच्छा। उसमें गेरे करते थे कोयले। हाँ। स्टीम से चला करे थी। अच्छा। हर गाड़ी, पेट्रोल था ही नहीं। अच्छा। फिर पेट्रोल तो बहुत बाद में आया। अच्छा, अच्छा। ताया जी, पाकिस्तान बना, ऐलान होया, जब थम आए, तेरे याद है क्या में आए थे? बळद गाड़ी में आए थे, रेल में आए थे? करनाल तक तो बळद गाड़ी में आए थे। अच्छा। करनाल तो फिर कुछ डब्बे में बैठ गए थे, कुछ ऊपर। हाँ। आंदे है। अच्छा। अम्बरसर के स्टेशन पे। हाँ। तिरपाल लियो, 3000 सिख खड़े थे। अच्छा। वो एक मुसलमान ड्राइवर था, एक हिंदू। उन्नै कहा, "बच्चा नै रोण ना दियो, पता ना चले कुछ भी।" तो मैंने देखा, मैंने खुद अपनी आंखों से देखा। 3000 सिख गाड़ी नै काटेंगे। तो पाकिस्तान की तरफ से आर्मी आ गई। बोला, "अब घबराइयो ना।" हमारी गाड़ी आगे गई, उनकी पीछे। कहाँ उतरे? अम्बाला, वो छावनी। वो छावनी उतरे, वहाँ रहे भाई। अच्छा, फिर लाहौर आ गए? मैं? लाहौर आए? हाँ। लाहौर कितने दिन रहे? लाहौर आए, कैंप में रहे। कैंप, वाल्टन कैंप? हाँ, वाल्टन। या भाइयो देख लो, मोहतरम जनाब राव मोहम्मद शरीफ, रांगड़ राजपूत, गोत चौहान अग्निवंशी, गाम गोंदर, सन 49 में भर्ती होए, मुजाहिद बटालियन में 2018 तक ड्यूटी दी। सन 65 की जंग लड़ी, 71 की जंग लड़ी। यो कह रहा के गोंदर तै जिब चले, उरा पहुंचे, फिर लाहौर वाल्टन कैंप में रहे। या वही वाल्टन कैंप जो हमने बार बार कोशिश करी। जी। सन 43 में जंग शुरू हुई हिटलर की, और फिरंगी का करने थे ना अपना अंग्रेजों ने। अमेरिका ने। और या बरतानिया। अच्छा। और एक वो फ्रांस। हाँ। ये तीन मुल्क एक थे। हाँ। और वो एक। सही। वो तो बहुत जंग, वो खेल खेला क्रिकेट का। 5 दिन तक देखा है। अच्छा। देख के उसने पूछा, "क्या हुआ?" उन्नै कहा, "भी डरो।" रेफरी, खिलाड़ी गोली से मार दी। और लिख दिया किताब में, जर्मन में कोई क्रिकेट का खेल नहीं होगा। वाह जी वाह, वाह जी वाह। कोई रिजल्ट ही नहीं। बड़ी बात कही तन्नै, बड़ी बात कही। ये पक्की बात है। सही, सही। अच्छा भाइयो, ये वा वाल्टन कैंप, जड़ा कैंप लगा था और फिर हमने उस पर यादगार बनाने वास्ते कोशिश करी, बरसी मनाई। तकरीबन दिल्ली ता लाहौर जिब आवां थी भर भर कर ट्रेन, 100 ता ज्यादा ट्रेन तो ऐसा आई जो दिल्ली और लाहौर तक भर का आई, लेकिन लाशों की पहुंची। तो वह शहीद उठा कई सौ जख्मियों की, तो उन शहीदों की कौमी यादगार, म्यूजियम, ऑडिटोरियम, एकेडमी, लाइब्रेरी, मीनार पाकिस्तान ता बड़ा मीनार, तमाम जमीनों का रिकॉर्ड जो छोड़ का आए, गामों का, बोलियों का, तो उस पर काम जारी है। उसने बाबे पाकिस्तान कहवां, तो उठे या कैंप लगा, दूसरा साहिवाल में लगा, और फिर जनाब जिस जिसने क्लेमों में जमीन मिलदी रही, ये पाकिस्तान के तमाम सूबों में आंदे रहे। तो यो जनाब बुजुर्ग आज वो इसता मुलाकात, अल्लाह इन्हें सेहत देवा, तंदुरुस्ती देवा, जिंदगी देवा। काफी बुजुर्ग जांदे रहे, एक आधा दाना नजर आवा कहीं कहीं। और जनाब ये हमारी आन है, हमारी शान है, ये बानियान पाकिस्तान, वारसान पाकिस्तान, आशिकान पाकिस्तान है। तो गांव इनका गोंदर, गोत चौहान, इसके चार बेटे हैं जो मुलाकात हुई। यो जनाब 93 साल का जवान है, रांगड़ राजपूत, गांव गोंदर, और जनाब मुजाहिद बटालियन में इसने हिस्सा लिया। सन 65 की, 71 की जंग लड़ी। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान आर्मी जिंदाबाद। बहुत मेहरबानी, शुक्रिया जी।